लड़की तो बहुते देखनी दादा ई तो बियाह डिफरेंट हो ना के पगुस्सा धैले बिया मार के से कसी सेंट हो लड़की तो बहुते देखनी दादा ई तो बियाह डिफरेंट हो ना के पगुस्सा धैले बिया मार के से कसी सेंट हो 24 घंटा देखते रही इहे होला फील हो साइकिल हवाली ले गई देखा बढ़नी